थर जी सोन सरीखी वारी कंडारे जे घाट बाबची भिट ते बीठल कुंभटन खां परे ॻाढ़े शहर खां नई टे जो ख़ूबसूरत शाइर एजाज़ नोड़ियो माणे थो अॼोके प्रोग्राम आईना ऐं अक्स जे लाइ पंहिंजो ई नज़म। प्यार अहिड़ो वे ॾेई हर पदमणी विसरी वई, प्यार अहिड़ो वे ॾेई हर पदमणी विसरी वई, तूं विछोड़ा वे ॾेई वारन फणी विसरी वई। कराड़ खां ककराड़ खां पुछजां भले हिन लाड़ खां, सावण खां या आखाड़ खां, दरिया जे माॻी छाड़ खां, पंहिंजे नेणनि में मूं पाती तुंहिंजे पेरनि जी पणी, सुरमे कणी विसरी वई। प्यार अहिड़ो वे ॾेई हर पदमणी विसरी वई। हा प्यार अहिड़ो वे ॾेई हर पदमणी विसरी वई, वारन फणी विसरी वई। एतबार कर सरंदी न आ, वीचार कर सरंदी न आ, संसार सां लॻंदी न आ, लऊं जेका तोसां लॻी कंहिं हार सां लॻंदी न आ, कंहिं सुहिणीअ सां लॻी मई हार सां लॻंदी न आ। क़ैद अखियुनि में कई हर अख अणी विसरी वई, हर पदमणी विसरी वई, वारन फणी विसरी वई। आराम थी तमाम विया ऐं ख़्वाब थी नाकाम विया, आराम थी तमाम विया ऐं ख़्वाब थी नाकाम विया, ऐं प्यार भी नीलाम थिया, बसि माठ में रोअंदो रहियसि, तोखे न कुझु को मूं चयो, हर सूर सीने में रखियो मजबूर थी ॻाढ़े वियसि, हर सूर सीने मूं रखियो मजबूर थी ॻाढ़े वियसि। हर शाम केटीअ जी सुंदर नोड़े खे ॾुख ॾींदी रही, एजाज़ ही रोअंदो रहियो, तोखे न पर को क्यास पियो, तुंहिंजे सीने खां मुंहिंजी हर सिरकणी विसरी वई। प्यार अहिड़ो वे ॾेई हर पदमणी विसरी वई, तो विछोड़ा खूब ॾिना ऐं वारन फणी विसरी वई, तूं विछोड़ा वे ॾेई ऐं वारन फणी विसरी वई। जानी दुख में वे तू छॾे हाणे मुंहिंजो भाग खटे, हूंदो लिखियो त मिलबो किथे, हाय जानियड़ा हो सावलड़ा। जानी दुख में वे तू छॾे हाणे मुंहिंजो भाग खटे, हूंदो लिखियो त मिलबो किथे, हाय जानियड़ा हो सावलड़ा।